तावा हो इतना दिन के बाद हमार भाई आओ ताटे कॉल से कह दीदी मछली बनल रहबी तबे हमें आए आए एगो भाई बाप खातिर मछली कौन बड़ी बात बा। हमार बचवा हमारा के आए ना तो ओकरा खातिर हम खस्सी के मुर्गा के मीट बनवा खिया देती हैं। एगो भाई न होना से बहिन के आस माई बाबू के मुआला के बाद चलो छान लेनी अब तुरंते रास्ता में डालब। हमार बउआ आइल ही ना बोला ताटे काहे से कि फोन कइलो ल के दीदी तोरा गांव के गाड़ी मिल गइल इस तो जल्दी जल्दी छाने में लागल रहनी कि हमारा बउआ के आवे ले आ तुरंते बना के रख देखिए गर्मी गरम ओकरा के मछली देखिन खाए खातिर तभी तो खुश रही तो कही कि दीदी हमार बनावे ले खियावे ले आइल करी हमेशा। इसको मसाला पिसले बन ले आई आ तुरंते तेल उछिल के मसाला भूज के डाल देम पाके में थोड़ी देर लगी आई तुरंते मीठा पानी पिया के पहले के मछली भात के तब कौन समाचार पूछब। रारो लोगन थनर मनर सुनात रहे घर में से तुम पूरा घर में सुतो तो नाकी में से सुगंध चल जाता समोसा लेखा मोतुआ में जैसे जाला पगली में बैठल बिया बनावे हो भाई हो जरा के तो मम्मी खाई बोली केवन खाई छिनार मोए खाई एगो के चक्कर में पूरा लेके जाए रारो बीच के घरे ना बैठ के खाई में मांग से अपन बमलो के खाए में अपन हूं खाए रारो बिमलाम हो जाए रे सुंग के चले जा रारो लोगन के मिल जाए मछली खाली हम जा हैं हमारा के ना बोलावली हित गन के बुलावत हम हित गन खियावत रारो खियावत हमार भाई कितना खुश है कि दीदिया हमार बना। अरे हरिया के मछरिया कहाँ चल गई गजब हाल बाटे मन घर में मसाला लिया तो थरिया के मछरी गायब कुकुरो बिलार तो कुकुरो बिलार ले देते एको दुगो मुंह में दबा के ले दे के पूरा थरिया उठा के ले जाई इ नतिया जहां हमर घर में गमकल मुर्गा मछली करेजा फाटे लगला पूरा गांव के फलानिया कैसे मुर्गा मछली खाती है। हे भगवान हमर भाई आओ तब हम का करी कैसे इज्जत रही हमार जरूर कौनो नतिया के बेटा गांव घर के हमार संग मजाक कर दम हमार संग झगड़ा लड़ाई कर चाहतन स कि कैसे फलानी बच्चू रहतली घर में पता करे द मसाला धर रही जा पहले देखी कि हमार घर से मछली उठा के ले गई आखिर के आइल ह केहू तो एबो तो ना कर सभी समझे नहीं खे आवत आई हो बिकाऊ चाचा घर से जाती है पहले 10 दिन पहले खूब जमक के झगड़ा भई एहन जना में आज बताओ तो हम दिन जानी भेटे का तक रहो ताकत कुछ नहीं कि तार घर आके तकत रही हो अब देखे हमर घरा के कौन हमर घरवा तिल का बटे डीजे बजल उसकी ताकत रह तू फाने के जगह खोज तर का कहते फाने के जगह बा फान जा फान जा रोज के रोज चोरी होते है मेरे घर से फान जा तू चोरी काला हां चोरी होता चोरी नहीं होता का होता ते हो साधारण को चोरी होइबा का धान के हो चोरी होइबे करला बच्चा ये मेरा भर थरिया छान के धनिया मछरी हमर भाई आते इतना दिन के बाद कने खियाई गायब हो गइल बेटे ओ का कहले हो भर थरिया मछली कहीं तक कहीं के काहे चढ़तिया एक मिनट रुक जा ते नती समझ गई नी हां का समझ गई है का समझ गई नी हो बताई तो झगड़ा हो जाई एक से बताओ नहीं जा हमारे पेट में काली में सामान उठा के लेके हमरा पेट में नहीं कि हम काले में मछली बना के खनी 2 किलो समझ लू जा बोले के बाद पगली के बोलो पगली के हां रबिया बुके हां रबिया बुके ये खनी घर में डाका डाल ले बिया अरे सुप्रीम के चढ़ के छटा फान के डरवरिया ढोके जात ले देखो उधर पहले तब देखले ही तो गुजरात रही ओ तो उ राड़ो यही से कहत नहीं कि पूरा थरिया गए बोल कुकुर बिया थोड़े करी के मत बताइयो समझ लू डरा डरा हो पागल सन का तो कोई डराला हां तो डरा तू ए हमके मत कहियो हो बाहर के कहब कि उहे बताई ना आई नहीं हमके घर तुम कह दो हम नहीं देखले अरे जा हम मत कहियो हमरा डर नहीं लागो तो छू से के बताई बवाल मत होके कितना निक लागत हो टीविया में सही बैठ के ढेर के लेके बैठ के खाली सब उन्हीं के नाम होला हमू खाइम हमरो नाम होई जो खाए पचता है ना जो खाए पचता है हाँ किना नून डाले बारू रारो कितना नून डाल दिल बिया रे
ई मछरी खातिया कहाँ से रे? टुकड़ा हमरा के टुकड़ा लिया देला। तू ही ना कहत रहो कि ठंडा लगता तो कोट किन के लिए नी मछरी बनैली बड़ू का है बेरा। हम पहनम हाँ ठीक बा। पहना दो ना। रुक रे हहुगा आई रहेलू। ई बता के मछरी ले आइल ह? हम ले बे नहीं कइले। ठीक लगता ना? हां ये बताओ कि मछरी कहाँ से छल लिया? पहले छत बगल ले ओ केकरा घर ले चोरा के लिए ली रे? झमरिया घर से। झमरिया घर ले लेके आ जाता रू वहन घर के केहू खाला ना। हमनी के खाई जी केहू ना खा तो बाबा जियत रहल तबे के अंगिया भी छूट गइल रे। तो अंगे पीछे थोड़ी देले बिया हम सही जाके ले ले बानी अपन मांग के। कुछ कहले होई मर जइबू। ना मु कबे ले खातन बताओ कि गाड़ी की ए रबिया था के हो चाची? अच्छा तू हो। चिन्हला के है चिन्हला चीन गनी का समाचार लिया के नोचा चौथी लाग गइल बा। नया चौथी लाग बा। हां ठीक मुंह में मछली मुंह में के मोए गाल लो ना हाथ में के काय मारता रू हमर मौगी के? हमार घर के मछली ए भाती हम घर का करे रू बता खाना कोट लेके आ देखो तार भतार कोट लिया के दे सकेला तो के लिपस्टिक लिया के दे सकला ता मुर्गा मछली चोरी करके तो डाका डालेलू। हैं अच्छा ओहो ये चाची। कृष्णवा ठीके कहलस भर थरिया के मछली तहरे घरे आई त मछरी ऐसा नत बनाओ जा कि मैं गांव गमक जाओ। समझ गेलू ना? ओहो में रक्षक बा का उ तो गम के वाला चीज ह। थूक देल बानी लो थूक देल बानी खाइम ना फोटो छीन के रखन छी ये में चाची। छीन कोटे नहीं के नतिया में सुनो। कोटे नहीं खे तो हम लोग से तानिया भी जैसा ही ना चलेला। अगर चढ़ाक रही तो काहे खाती जाई? जब अंगिया भी जना अरे खोटिया ना होला कमराइन में तू धा देलू ओही पर तू धा देलू चोटिन बुजरो चोराए खाती बहुत नॉलेज बा दिमाग बा आ कार्रवाई में होखेला ना बा ये हम लोग से अंगिया भी जे ना चलला तू जाके हमारे टूटते वो तो हमें हमरे जरूरत नहीं है चोटिन पागल से हमारे अंगिया भी चला ले ए घाती ए रारो ए सावत बोलो ना देखो चाची हमार मेहरारू पागल सन। पागल तो बिया पागल समझ पागल बड़ा हो ना मारो दादी ले तो मायके ए चाची का चाची हो तारा के हाथ जोड़ा तनी गलती कर देले भी हमार मेहरारू जाके। गोड़ा पे गिर जेबे त हमर मछरिया फेकाई दे थूक दे बिया फोटो छीन के लाइन काहे कर के कबू दे दो चाची हमें का पैसा दे दे। कुकुर के लेके पागल के ना दे पागल के हो ए चाची झूठ काट खै बुझा। हो सरो चाची कहत ला अबले चाची में बालो अबले चाची छिलो बालो भौजी कहीं ए भौजी ए नाती भौजी में हट कर भौजी कहबा चाची में तो लकी वही था तोर मुंह में तेल लगाम काल ले तोरा मुंह से ओकर साथ दहारब खुश होके कोट लेके नी किन के मैं किसी गम में बता तहार छिनरो तहार बिटका के हम पहले हैं जा मैं नाश कर देबू